तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। आज फिर भैया से मुलाकात हो गए हे और आज हमन बरसा टोला। हाँ। बरसा टोला में तेती कहाँ घूमत हस जी? झिल्ली बिनत हे कि झिल्ली बिने बर आ रहे हैं। गजब बेइज्जती है। तो संगवारी हो, अउ भैया तीर मिल के हमला अब्बड़ खुशी होइस हे। ऐसे ही मन हे, अमलेश भैया नहीं सोचत हे। और कि नहीं, हम नहीं, भाई सन तो कई बार मुलाकात हो गए। हाँ। और फिर दोनों के मारथन तक आधा आधा। ये तो जबरन के बदनाम करथे भैया, हमने। हम रोज पीथन ना जी। हाँ। कनिपो ला भी आज तो मिले हस के। तो शर्मा के आज भैया। हमारा पिक्चर के शूट चलत रहिस हे बरसा टोला गांव में, फिल्म के नाम है गुइयां। जिचुत्ता टाइप के फोन करके अलग से पैसा लेबो तकी दे। हाँ। कैसे हो गए? नया साइकिल है। हाँ, नया, एकदम नया सर। सोल। सोल लेके जात। तब। देखो संगवारी हो, अमलेश भैया के पूरा शूटिंग होत हे। और ये साइड अमलेश भाई भी लगातार फोटो वगैरह खिंचावत हे। बाबा माखुर मांगे ना मंजन। फिल्म के प्रचार के लिए रील बनाते हैं। अलख निरंजन, बाबा माखुर मांगे ना मंजन। अमलेश भैया के डायलॉग हरे, जेला मैं चिपका। सब फिल्म देखे जो सब झन। उसमें दिखत हे। संगवारी हो, आप मन ला बताना चाहता हूँ कि मोला रात के मैं सूत परेंव देसी मार के। देसी मार के। जोहार संगवारी हो, मैं संगीता निषाद हूँ और मैं हा ये फिल्म में, गुइयां फिल्म में मैं अमलेश के हीरो की माँ के रोल करत हवों। और ये फिल्म बहुत अच्छा हवे और बहुत अच्छा शूटिंग होवत हे हमर दल्लीराजहरा क्षेत्र में। और हमर साथ में, हम तो छोटे कलाकार हन, हमर मन से बहुत बड़े बड़े कलाकार मन काम करत हवे। संगीता मैडम हमर, हाँ, हमर अम्मा, हाँ, पुष्पेंद्र सर हवय, अमलेश भैया हवय, हाँ। ऐसे सब दिग्गज, बहुत दिग्गज कलाकार। दिग्गज कलाकार मन काम करत हे फिल्म में। तो आप मन ला जब भी ये फिल्म आही तो जरूर देखू, अपन मया दुलार प्यार जरूर दू। जय जोहार। ये तो संगवारी हो, भाई कहाँ थे जी? हाँ, ओसने बरी थे। शूटिंग देख के कैसे लगिस? दिल खुश, फेफड़ा उदास। हमन तो सेटिंग थोड़ी ना रहे। हमन ला देख के थोड़ी ना रहे भैया, शूटिंग देख के थोड़ी ना, हीरोइन ला देख के ओकर दिल खुश, फेफड़ा उदास होए। ओ, कथूंगा मैं तो। मैं सब जानता गा, ये माँ मुनियन दबा के घूमो तो सीख गई। हाँ। नया नया क्षेत्र में जाके अनुभव ही अलग रहिथे। तो इतनी आए के अनुभव ही अलग रहिसे, यादगार रही हमेशा। हाँ, बरी वरी खवात नहीं गाँव में। हाँ, बरी, बोकरा, बरहा सब मार दे। सबो ल खाथन। हाँ, सब, अरे मानव है भैया। हाँ, तो ये फिल्म यहाँ पे पूरा गाड़ी वाड़ी पूरा सेटअप लगे हुए हवे और ए साइड हवे अमलेश भैया के साथ में नोनी मन फोटो वगैरह खिंचाए बर आए हुए हवे और साथ में नितेश भाई भी हवे और पुष्पेंद्र ठाकुर सिंह सर जी भी हवे, ए साइड देख सकते हो। और ए साइड नितेश भाई भी बैठे हैं और ए साइड अमलेश भैया सबके साथ शूटिंग वगैरह, फोटो वगैरह शूट करवात हवे, देख सकते हो संगवारी हो। अमलेश भैया के इतना चाहने वाले हैं। और सुन ना, आर मास्टर भैया कहाँ है? आर मास्टर भैया नींबू चाट के और सुते हैं इसे। हाँ। है? वो का, वो ना, आधा में आधा लाल लगथे कर। उठाना भी इम्पॉसिबल है। तो संगवारी देख सकते हो। एक और, एक। ये हमारा मोटा भाई है। ये राजू भैया है। राजू भैया। देख सकते हो संगवारी हो, भैरा काका के पूरा फैन। एक बार रेडी। रग रग ले घाम हो गे गा काका। का साग खास ते? मैं हा अभी नाश्ता बस करे तो का साग करूँ? चाय में जाथे करे। जरथे अब्बड़, देख नहीं। जरथे? कहाँ रुके रहिथे? नानी घर हे ना। कति हाँ? दल्लीराजहरा। गुड यार। जाबो का घर में शाम को? हाँ, बिल्कुल। चल लेबो। लेकिन हम शूट अभी लेट लेट चलत हे, तब तक तो सूत जाए रहे। तो लेकर घर। लहूँ का आज? नहीं सर, हम नहीं लेते। ऐसे। आओ ना यार। सुन ना। नितेश भैया नहाए कि नहीं नहाए आज? वाह, अब भैया ओकर रूम में जाते थे, मैं जानी नहीं, दूसरा रूम में रहते, मैं कैसे जानूँ? हाँ। नहाए तो नहीं आएगा। महीना में? अरे, खुद ही तो मैं देखे। महीना में 1 से 2 दिन। मैं महीना में जाते। मस्त प्लान है। उनकी बाल लेके नहीं निकल लेती। देखा, मैं मारा था, बड़ा खन देखा। सीधे बॉटल खोल डाल। हाँ, चल, ला तो, ला तो, निकले, ला तो, ला तो, हिम्मत, हिम्मत से डालो। आज नौ के रोल घलो करत नितेश भैया था। मैं ऑलराउंडर हूँ भैया। ये देखो, अपॉर्चुनिटी मारा। Hands up, hands up. अपने आप को मेरे हवाले कर, इसके हवाले कर दो, इसके हवाले कर, लेकिन you are dress. काय कहते हो, कौन जनी का? My English is also very heavy. हाँ। कैंची मैची, कैंची मैची, कैंची मैची घलो लागी। संगवारी हो, आज के वीडियो में अतना ही। संगवारी हो, अगर वीडियो पसंद आइस होही त लाइक, शेयर, चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। हमन एक मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक से जय जोहार, जय छत्तीसगढ़।